जय श्री श्याम, सबनै हाथ जोड़ के राम राम। या आ गई थी मेरी नणद। कई दिन हो गए थे, न्यू बोली फेट आऊँ हूँ, फेटण आ गई थी या। अर फेर इसनै आगे कई दिन हो जाएंगे, ज्यां तै न्यू बोली चल एक दिन डट आऊँ हूँ। या अपनी पोती नै लेके आई थी, हम तो बलक लौट गए थे, सो गए थे। जब 2 बजे सी या पहुँची, अक आच्छी दूर का राह है, बसां में या आई, तै पोती मेरे धोरै आके न्यू बोली, दादी, दादी। मैं नींदां में, मैं न्यू करूँ, भाई, यो किसका बाळक आ गया, किसका बाळक आ गया? देखी तो ये मेरे तो नणद की पोती सै या। मैं कहा, ए तू? फेर मैं उठ के देखी, गुड्डी आ रही है। फेर बोले बतलाए, या मानू नै खिलावै है, बहू चा बणावै है। अर तो या मन्नै बोलै थी, इब या स्याणी होगी, ब्याह में आई थी, या बाळक थी, बड़ी दुखी करै थी अपणी मम्मी नै। अर इब होगी अब खूब समझदार। न्यू तो भाई होए जा है, बाळक स्याणे हो ज्या, फर्क हो ज्या है घणा ए, बहुत समझदार हो रही है इब तो। अर इसी बढ़िया बढ़िया बात बोलै है, कति सुथरी बतलावै है। अर मानू गैल्या इतनी खिलावै, इस छोरे नै बहुत घणा खिलावै। फेर नीतू चा बनाण लाग रही थी। फेर आगी थी चा, फेर ये लाडू थे, तो मैं कहा, चार लाडू खा ल्यो। या न्यू बोली, मैं चाय नहीं पीऊँ दादी। मैं कहा, अच्छा, तो दूध देऊँ तेरे तै? न्यू बोली, नहीं, मैं कुछ नहीं खाऊंगी। मूंगफली, सेब स्याब इसा का लाग रही थी बस खाण या। फेर बोले बतलाए, फेर मैं डेरी में चली गई। फेर दूसरे दिन तड़के मैं बोली, जाऊंगी। मैं कहा, डट्या कर एक दो दिन तो। बस न्यू बोली, फांसी सी आ रही है, वो डोड लुगाइयां नै तो डटणे ना देता कोई, हम ना डट सकते। अर इसका तो और भी कोई जमींदारा का काम कभी नहीं डट्या जाता। तो मैंने चूल्हे पे बनाया साग और चूल्हे पे पोई रोटी। दादी पोतियां तो चूल्हे के आगे बैठा के खाई, बेशक गाळ है, लेकिन मजा आवै है कसूता। बगड़ के सा फीलिंग आवै है हमनै आड़ै, जणू म्हारै बगड़ सै बारणा आगे, बारणे। अर तो अपणा ताती ताती रोटी पोई अर खवाई दादी पोतियां नै, बोली जी सा आ गया कति। अर स्यामी न्यू एक मोड्डा बैठ्या है, उस तै खवाई थी, वो आ गया था, न्यू बोल्या, पैसे दे दे। मैं कहा, ना, पैसे नहीं, तू रोटी ए खा ले बाबा, किसे का पेट भर दे, पैसे देणे तै सही तो रोटी खवाणा होवै है धर्म। यो ही बड्डा धर्म लाग्या करै, अन्न खवा दे किसे तै। तो वो स्यामी बैठ्या खाण लाग रह्या था, न्यू ये दादी पोती खावैं थी। अर तो मैं कहा, सड़ सड़ पोई रोटी, चूल्हे पे बनाया साग, कति जी सा आ गया, बहुत स्वाद। फेर कर दी नणद की जाण की तैयारी, इब या जावेगी। दादी कुछ ना कहा करे, माँ का। या आ रही थी मेरी नणद गुड्डी, अर या नणद की पोती, ऊपर बैठ जा बेटी। मेरी पोती है या, बहुत बढ़िया, मन्नै प्यारी बहुत लागै है मेरी पोती। पहली बार ना, दूसरी बार आई है, ब्याह में आई थी, दो तीन बार आ ली के बड़ा। हाँ, ये भाई। सबको राम राम कर दे। वो तो मेरी नणद कहे गाड़ी जबान है, पर कैमरा आगे कति ना बोले। मेरी दादी की वीडियो देखा करो। तो बोल। दादी की वीडियो देखा करो। पोती ए बोल के बतावै है, हमारी पोती ए स्याणी है। तू ही बता। बोल। देखो, मैं तो अम्मा की हूँ। कौन सी क्लास में पढ़ता है, तू बता दे। मैं यूकेजी क्लास में हूँ। खड़ी होकर बता। खड़ी हो। मैं यूकेजी। कौन सी क्लास में पढ़े है? मैं यूकेजी क्लास में हूँ। आपका नाम क्या है? एंजल। एंजल। कौन से स्कूल में पढ़ती हो? किडजी। और तेरी दादी का क्या हाल है, या बोलती है ना? के बोलूं? के बोलूं तो तेरा ये गाड़ी जबान है। अब के बोलूं, ये वीडियो, अरे, के बताऊं? जटे है तो तेरा दांत दूत चढ़वा के ले आऊंगी। कुछ भी नहीं बोलना है। अरे 500 रुपये में चढ़ेंगे। फिर वो बढ़िया चढ़वा, वो 1500 लेगो, फिर वो कति इसा बढ़िया चढ़ जाएगा। हाँ, ये मैं चढ़वा रही 500 रुपया के, साल सारी चीज, सारी चीज खा ले। और? मेरो नहीं पटता। कुछ ना बेरा पाटता, इसे बढ़िया चढ़ा दिए। नेपलिया की चढ़ाओ। जबकि 5-10 मिनट भीतर। दादी, ये चढ़ा। हाँ, 10 मिनट में चढ़ा दिए। और हालता हुलता कति कोनी। काम भी कोनी, हमने देखो, मसाला लगा दिया। सत्ते का चढ़वा के ले आई थी। क्या चढ़वा ले आई? दो, फिर वो तो टूट गया, मैंने के करया उसने? के करे? फिर दोबारा फिर चढ़वाया आई, मैं ले गई थी। ये बुढ़ापा म्हारे दाढ़ दाढ़ टूटेंगे और के होगा? टूटेंगे ये तो, ये तेरा भी, ये बीच में ये तो मेरे भैंस ने मार दिए थे। अच्छा। ना तो डोड थे न्यू। मारा सींग। फिर और चढ़वाए? सींग। ऊपर चढ़वाए हैं? नहीं। मन्ने ना चढ़वा रखे, मन्ने तो तले तले भी चढ़वा रखे। दो। दो ही मेरे चढ़ेंगे। चढ़वाऊंगी। यही ना, पहले तो काम कर कर मर लिया था। तू घणा काम करया करती। हाँ, करया नहीं करती। कितना करया? लाइन भी बदली। तेज बोल। डांगर ढोर की करी। नरे डांगर थे जब तो तेरे। 10-11। इब तो एक तीन भैंस रखा करती, मैं नाम जाडा में। हाँ। तीन तीन भैंस रखा। इब तो एक भैंस का भी ना होता, वो हम ब्याह लियो हो। अगला दिन टाइम बोली, मैं क्या करूँ? दो, इब एक झोटड़ी है रे। फिर चली गई थी अपने नणद ने छोड़न, बस में बैठाण ताई। बहुत टेम लाग गया था बस में बैठाण ने, नणद ने सिर पर धर लिया झोला। अर अपना चल पड़ी, बहुत घणी बस लिकड़ गई थी। जब जाके बहुत घणी बार में बस आई बॉर्डर की। अर इब अगली वीडियो में फेर मिलांगे। इब नणद कर दी है विदा, एक दिन डटी, कते नहीं डटती, टेम नहीं, टेम किसे ने भी नहीं। म्हामने कोन्या तो भाई दूसरा ने भी टेम कोन्या, लेकिन एक दो रात में का डट्या कर। या प्यारी प्यारी पोती मेरी, मने बहुत प्यारी लागी। पोती मने बहुत अच्छी लाग्या करे है, बहुत घणी। बेटी तो बेटी ए हुआ है, बहुत प्यारी लागी। सबने जय श्री श्याम, अगले में फिर मिलांगे।